अरे बात बात पर छेद दिहल जाई गोली और कपार में। अरे बात बात पर छेद दिहल जाई गोली और कपार में। इंस्टाग्राम उठा कर देख ले बाबू, जौन छवले बाटे निषादे जी के लइका यूपी और बिहार में बुझाई लो। पूरा यूपी बिहार में टाप बिंद जाता सब जाति के बाप। पूरा यूपी बिहार में नाचो तारे तो नाचत रहो, सिस्टम पूरा फाड़ दे। अरे नाचो तारे तो नाचत रहो, सिस्टम पूरा फाड़ दे। आ जाति के बिन नहीं बेटा, धर्म टंगर या खरे खरे फाड़ दे, बुझाई लो औकात में। उछली है दुआरे के साफ कइले बा, बिना वानी के गुलामी तोरा बाप कइले बा। अरे कौनो तोर सूरज पे भी काम में ना आई। अरे कौनो तोर सूरज पे भी काम में ना आई बाबू, बच कर ये रखा निषाद से। इतना मार मार दे कि डॉक्टर से ऑपरेशन ना हो पाई, बुझाई लो औकात में। निषाद जी के लइका से पिटा जइबे, भूला जइबे रंगदारी का होला। अरे धरती पर रंगने वाला उसको बाज नहीं बोला जाता है। अरे धरती पर रंगने वाला उसको बाज नहीं बोला जाता है। अरे इतिहास लिखने वाला उसको निषाद राज बोला जाता है, बुझाया जतिये बात है। जतिये निषाद बसवाल का करी, जेकर कुल महाकाल के, जेकर कुल तो कहाल में भाई लगी आ गई बा हमरा राजेश भाई के गाना, ज्यादा से ज्यादा रील बना लगी, टेक कर लगी भाई, कब तक टेक लिया जाए। प्याज में के खोइया छोड़ावे न दोइया, प्याज में के तो कहाल में भाई लगी आनंद बिहारी भाई के गाना ब्लास्ट आ गई बा भाई, जोन बैकग्राउंड में म्यूजिक बजा था हमार भाई। ज्यादा से ज्यादा रील बना लगी, टेक कर लगी भाई, सबका टेक लिया जाए। ढेरा दिन फसैया रहे बाहर से आइल रे, दैले जब बाजा त आइल बड़ी मजा रही। ढेरा